लो भाई, भाभी ताण चाय ले चालां। बा तो बस खाली ऑर्डर देबो ही जाणे। ये चाय बणा ल्या। अब दिखे कोनी, कठीने ही। बोली, भाभी, ओ भाभी, अरे कठीने गया, चाय ठंडी होगी। मैं तो आ कोपड़ा में और घाल ल्याई। ढांडा नी गया दिख्या मने। कठीने देखूं के। भाभी सुणे कोनी के? क्यां में गया आज थे? भाई, कठे कोनी दिखे। भाई, खाएगो ही भाभी को तो रोजीना को एक दिन को ई कोनी, रोजीना को ई कोतिक। बाली चाय चढ़ा ले, चाय तो चढ़ा दूं, फेर बीने छाण लेऊं, अर बीने ठंडी कर दे, बीने राबड़ी बणा दे। क्यां में बड़ जा, मैं किया करें पीर न सासरे न कोई ठिकाणा में सगळा देखे, पण मने इयान की लुगाई कोनी देखी मैं कठे ही। के बात की? बस खाली ऑर्डर देबो आवे, चाय बणा ले, चाय बणा ले, आप कदे टोपियो ही कोनी चढ़ावे। मेरे कनूं, मेरे कनूं। अब क्यां में पज री है बेरो कोनी। बाली ये क्यां में पजगी, तो कोई ढांडा नी गई के कोई ढांडा ने पाणी पावा लागी। आज कोई तो कोई या कुणसा किया करें बिल में बड़गी। बाली कठे दिखे कोनी। भाभी सुणे कोनी के, आज क्यां में बड़गा, रिजको काटो हो? रिजका में ही कोनी दिखे बाली। इयां बाली कोई पाताल में ही गई का आज? ओ थारी मैं देऊं, आ तो अठीने बैठी है कुर्सी के ऊपर। ल्यो, मैं सगळा फिर आई। हैं? ए, चाय बणा ल्याई के तू? नहीं बाली। हाँ। 1 घंटो होगो मने पूरो चक्कर काटता। आ चाय कोनी, राबड़ी है। ये बाली मैं तो अभी बैठी, 1 घंटो कठे होगो? बैठी अभी मैं सगळा फिर आई। चोखो। अरे ठीक, कुर्सी पर बैठा बैठा नींद ले रही है। नींद कणा आई, मैं तो फोन चलाऊं, मैं तो कोई फोन देखूं। कुर्सी लेऊं। पकड़ ले तो पूरी, मेरे ताईं ले रहा हूँ। अच्छा। ले भाई, मैं सारा चक्कर काट आई। ये कोई मने तो ढुलकाण आएगी दिखी नी, मैं तो उठे बैठ गई ही। मैं थाने हेला ही घणा ही मार दिया। घरां ऊं बठे ऊं निकली ने, जणा हेला मारबा लागी, मको भाभी, भाभी, आ ठंडी हो जासी, मको रोजीना, थे तो रोजीना ही ठंडी करी पीवो। ए थारी बोली कठा ऊं बारे तो आवे के कदे काई हेला मारिया तो मां की मां नी कर बोकरा भाई, फेंपी, फेंपी, चाय पी ले। ठंडी कर दी, काई पी ले। ठंडी पालो तो कर दी न राबड़ी सी। पी ल्यो। चाय कोनी, कोल्ड कॉफी है। होगी, कोल्ड दे रही है बणार। राबड़ी सी कर दी, मैं तो दरी चोखी कोनी लागे ठंडी होड़ी। तो तू पीर लिया थी मारती, तो मैं तो पछ पी लेती। अरे तो काई पीर लिया थी, मैं मको सागा ही पी लिया दोन्यू। लिया थी पीर। हिलो सूल सी मारती ना, मैं झपेड़ देगी ना, जदी बागर जो कोई मैं, मैं, मैं कर बोगरे बकरी आलना। चोखो पी लियो। आ जा, ठंडी पी लियो। मैं बैठी थी हमारी, फोन चलावे जो तो कोई ढुलकाण आएगी थी कि मैं तो ठाई कोनी। बड़ तो आज त्यार पहली नहा धो रता या टनाटन हो रखी बैठ का। तेरे कौन काटसी? अरे तू काटसी, मैं क्यों काटसी हो रियो? मैं तो खुद ही न्हा ली तो। न्हा ली उसे न्हा ली तो मैं काई करूं? पण थे मेरे हूं ज्यादा जोर का डंका हो रहे हो, देख तू आज पोत आलो तो पीलो और शुरू पूरा, आज कोई है के विचार कठीने? तने ठा कोनी के किया करें भी, हाँ, सावण का आंदा न हरियो ही दिखे बाव है ने। हाँ। जब मारे अभी बा 2-3 दिन जिम्मे ही ने बाहर। बे जिम्मा का बटका उठे के तो मां ही। हाँ, तो आई तो काई ठा मैं क्यों आज पैसा रो जोरू जिम्मा दीजो, ई फोन का my message ही पड़बा के लाग री, मैं कोई सी बींद नी काटा मैसेज भेजते तो बाप ने को लोई कोनी भेजो हाल तो। बार करसी बापा ने मैसेज। तो भले एक बारी आज तो जिम्मा वो कायदो है, क्यों खचाई? कायदो तो देख बणे है भाई, पैसा रा कमाए तो सही जिम्मा में। आई तो बात है। हाँ, पण बे क्या का करता दिख्या, कसी कसी बे गिटकावड़ी पड़ी। गिटकावड़ी तो सा दुनिया ही है, आप किसा गलन मिलने, आप अपना काम पड़े जिम्मे कोनी है। बात दे जिम्मे तो ही मान। और जनाब? और जन हरियो तो काट तू। और मैं बैठी हूँ शाणी। चाचे हरियो तो काट सुन मने, जा ढंडन पानी मैं तो काल जीमबा गई ने, तो ही 80 सात रिया रामू जीम रही। जा मारो रियो क्यों जाए, तू बताए। बटबटी उठे मां, हाँ। हैं? काल गई ने जा एक ली प्लेट। हैं। बस प्लेट ले भी कमा चार-पांच तो कह लिया रसगुल्ला। बड़े बड़े रसगुल्ला कठे से आए, मन तो कोनी दिख्या। तो खटे ही तो बेरे। तो महाराण मन तो चक्की तो काजू वाली कतली तो घणी खाई मैं, पण मन पे रसगुल्ला कोनी लाद्या। मन लागे बैठी बैठी जिम्मी दिखी तो। मैं तो बैठी बैठी जिम्मी। भाई ये तो का भुआ को चोर मराणो भूतो चोर, ये काई मारसी लाडी। मैं खुद ले प्लेट पच गाल ले रही। अच्छा। जब पांच तो रसगुल्ला ले आई। भाई ये। और सात आठ एक ले आई बर्फियां। रसगुल्ला की तो मन में गुलाब जामुन। है। अत्ता घाल्या नमकीन चावल, अत्ता ही घाल्या भी वहाँ चाशनी का चावल। और काई बात करे तू प्लेट के दे दियो, मैं तो ये झाल मार दी। है। और पच बैठ, और आराम सु जिमी, दुबारा लिया, पर मैं तो गई कोनी। भाई, प्लेट का झाल मार दी, अड्डा लगा ले आई। भी मान ले भले सो, पछ मैं दुबारा कोनी गई, मैं सगळी चीज एक सागे गला ले आई भी कमा। है। और पछ जिमी जियायो मन जीमबा को स्वाद ही हम। मत जाऊं जीमी मैं तो बाड़ी। जा तो बाड़ी, काल तो खूब खा रहा है, आज भूख लगी सी। भूख है की लगी? मारा हुरू री है कि आज, आज और जिमा दे, पछे ब्याह कोनी मन्ने, 2 महीना ते देव सो जैसी बचे। हाँ। देव उठने गैस पहली कटे सावा। आ तो सही बात है, कोनी भाई। अब आपण तन ठा है कोई ठिकाणा में ब्याह कोनी तो बाहर थोड़ो लावणो आ जा तो लावणो ठूस कर लिया आपां। ठूस ठूस कर लिया। अब तन ठा है अब कोई दे जा ठीक है, न दे तो कोनी दे, पण मारा मुको भी पैसा रे हम जिम्या हो। बल पैसा रे हमने बुलासी तो आपण लावणो तो देसी। बे दे दियो दी क्यों लावणो? पण बाली बा कंजूस डा पड़ी। बा कालो बे आदमी है ना, बे जको वो फोन तो करसी आपण जिम्मा बात है। मेरी बात सुन, हने जको काई ना बच्ची ने जा कोई नाश थोड़ी करसी। नाश कोनी कर। कोड़ा है जको तन ठा कोनी के बूझ चाहे। हाँ, बूपणा जाए जा देखसी लावणो दे दिया कोई ने दिएड़ा को तो नाम ही हुए। जना आपणा साथियां के काम मासी वो। दे दे जा तो है देश के लावणो। हाँ, अब बात है। हाँ, तो बात सही है। अरे कटे जाए ने जा प्लेट का मारे ना लाग लार जीम रा बोकर। अब काले यही कर सुना। भाई, मैं तो बैठी बैठी जिम्मी देख, मैं तो बैठी बैठी तने थारो जी निकले पड़े ना खाए जीमबा जाए तो। रसगुल्ला ही कोनी हाथ आयो और तो मैं सो क्यों खा रही हूँ? खाया ही जना। बे दिख्या कोनी तो मन खटी ना। चल छोड़ चक्कर, तू गायां ने पानी पाए और मैं ने जो रोटी काट लेऊं। मैं तो अब उनको तीनों उन्ने ही कोनी करूं, खे दियो ना काम कर, कोनी मैं मारू नाइड़ी हूं मैं, कर ले जा। तो बड़े आज कौन सी जिम्मेड़ी जो थारा आप रो आ रे? आप रो कोनी आ रही मारे। हाँ। पण मैं नादो और बैठी हूं बड़े बागे जीमबा जाणो बुरी को लागू करूं। तो डांडा कोई बुरी करेगा तो तन पानी पाया? करे, बा भैंस है जी की तो बटे भी मोत मोत पोंचड़ा तो लो ले पछ जाए ना जाता है लपोड़ को, यो को भगाओ साथ रो तो। तुम्हारा का बा बात है मारा। जना बेरो कोनी हो तो थाने नया पहली पाया था, मैं तो कोनी पा रहा हूँ। मन्ने पा रहा हो तो तीसरा मरबा दे चाहिए। पानी पा दो। ये भाई फोन आएगो। कौन को? बी बकाला बी बार ब्याह हो जका डोड़ा भाई को। इया? हाँ। तू कर बात। ये मैं कोनी करूँ, तू कर बात। मन शर्म आवे। ये हाँ ये। मैं काई करूँ बड़ी? तो थे थारे ला। अरे कट गो। सुन जी, थारे लाग रही ज्यादा जीम बाकी लाड़। कट गो तो। अच्छा कट गो तो और जी। ये ला और कर दियो, ओ तो जिमाई सिवाय यार, क्यों कह देता है? और कर दे तो उठा ले तो अब खड़ा है। गेट। स्पीकर ऑन ही कर दिया। हेलो। हेलो। हाँ जी, राम राम जी। राम राम जी। क्या फोन किया कोनी उठा रहा? अजी फोन तो कोई मैं बठीने ढांडा कनी गोबर गेरे ही जको परेसी पड़्यो जा भागी अब आई उठायो जठन तो कट गो। नहीं आके। नहीं तो दिखाना और उठायो। काई बेरो मो सही कटे गया, फोन कोनी उठा रहे। हाँ। मियाँ बत्यारा तो काई काम रहे जी, नहा धोर बैठिया हमें तो। काम तो रेवे है, घरां को रेवे क्यों कोनी? ना, घरां को भी बेले बेले ही कर लिया, तो वे दिन के 8 बजे सो काम करना हुआ तो ही कर लिया, अभी लगभग तो मैं कोई थोड़ी सी भी ढांडा नहीं बांध रही हूँ बस। अच्छा। हाँ, तो थे किया ये फोन कर लियो आज? मैं तो यही कर लियो थाने। कांटा में सोचो पैसा रो है था का आज जिम्मा दियो कांटा जो। हाँ, पैसा रो तो है। हाँ, जब मैं सोचो मको कांटा न्योतो देबान कर दिया जाए तो दिन के नहा धो यो भद्रू एड़ा बैठ्या मैं तो मैं जाने मको बाहर न्योतो देता है चट जाए लिया। नहीं तो थे तावड़ा के मान आस्यो और अति दूर दुख पास्यो और जीम र जार काई करस्यो थे। क्यों तो जीम तो बढ़िया भाई, जिम्मा बो कौन सा देख तो हक्ष्यो। कह का जीम का काई करस्यो तावड़ा मती तू। हाँ, बोल तावड़ा को, आका काई यार तावड़ा तो आपा पड़े। अजी कोन पाऊं कदी मैं तावड़ा में तो। मैं तो ए, क्यों सुनोगे? हाँ, सुना, मैं तो क्यों बंद किया होगी बोली थाकी? बोली बंद कोनी हुई, मारे इन थोड़ी आवाज कोनी आई, को टावर छूट को। अजी मैं तो कहूँ ठ्यास्यो, दुख पास्यो जता को यहाँ करूँ, मैं थाने लायणो घरां ही ला देस्यूं। अजी तो घरां तो ला देस्यूं, सौ चौकी बात है, अपना आती ने बीनणी ने देख्या तीर। भाई मनपसंद को तो खा रहा थी, वो दो चीज यार देसी। हाँ। जब मैं बठे मनपसंद की जीम रही आ जाती। अरे बीनणी में मुंडो दिखाई दिया थी, है ना? हाँ। बीनणी ने मुंडो दिखाई भी दिया थी। ये तो बीनणी ठेर ऐसी जो कते और दे दीजियो। नहीं है के? हाँ। कौन बोला, वो मंगा ले, अपना मंगा ले, मंगा ले। अय्या। हाँ, आचो जना थे घरां ही ले दीजियो, मन तो लावणो। हाँ, मैं घरां ही ले देस्यूं, कितने दुख पाओ थे। अजी सुनो के? हाँ। अजी, ए माके छोड़ के नहीं तो गुलाब जामुन ज्यादा चोखा लागे, जो मन तो ने, जो थे, बे थोड़ा सू ले दीजियो। अजी ले देस्यां गुलाब जामुन, रसगुल्ला सही ले द्यां। मैं घरां जाती ना, जा थोड़ा सूल खा रहा थी, जना खा था ने। नहीं तो मैं ले दूं थैली के मान घाल। लेस्यो जा चासनी ढुल जैसी। ढुल जाए क्यों? थैली के मान चासनी घाल लेस्यो, जो दरी कोनी ढुले। अजी सुनो, सुनो जना। मैं काल फिर बड़े दूध वाले केदली पकड़ा रही था शाम का 5 किलो वाली। हाँ। बाबर ले जो। हाँ, बिम गाय ले जो, जना तर ढुले न था रामायण रे। ये आगे। हाँ। बिम लिया श्यां और बोलो। ठीक है जना, लिया जो जना। अजय जना मैं उड़ी का। ये आ तो श्यां जना ही तो थाने फोन करियो और फोन के तो नहीं करियो। ठीक है जना। हाँ। वो दो चार घर थाकड़ा ही बच्चा, मैं कोई लायणो लूणो और तो सैके नवड़ा दियो। अच्छा, सन दे दियो है? हाँ, जना थाकड़ा ही बच्चा ना, मको बान और दे दिया, जना ही तो मैं फोन करियो, मको भाई घरा ही कोनी। नहीं, नहीं, घरा ही है जी, जावा घटिया थान टाइम देव सो बड़ी गया, सब बड़ी है जो बस तो ये कई दिन ती सवा ही कोनी, अब सवा लास्ट को वही हो। जापान खटे ठोड़ पड़ी है। खटे ठोड़ पड़ी है, मको तो भाई भैंसियार बोई गोबर, 4-5 महीना तो। ठीक है साहब। ठीक, ठीक। आपाली पता बदो बैठ गई सागेड़ी सी। मौज ही होगी सागेड़ी। है ने? के बाई जाऊं जाऊं करे, बीरो आयगो लेबा ने, आपां जीमबा ती कलप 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 कना की बगल लाग रही है, तो लावणो सामू ही आयगो। घरां ही आवे, जाणो ही कोनी पड़े तावड़ा के मांय। आई तो बात है, ये काम कर, अब उठ रो बाप रोटियां सोटियां खाती खाती काट ला, नी जीम्या पछे कोनी वाला अदरी बात है। हाँ, तो तू ढांडा पाणी पाया ना। हाँ, मैं रोटी काट लेसूं। रोटी तू काट। रोटी काट लेसूं। हाँ, चल। आ बात कायदा की। चल। एक काम थे कर सुणो, एक काम मैं कर दूं। ठीक है, उठ, उठ। चलो। फोन तो मिल्यो। फोन मिले? फोन ने माथा पर कियां ऊंचे। देख तो आन कोरा गुलाब जामुन भावे। पण आपणे के है, आपां ने तो इयां ही बगाणा पड़सी। देखो, बाको ही खीड़ो कर दिया। तो सुगली ले चालां आपां गुलाब जामुन मोकळा थैली के मांय घाल, जको बे भी याद ही राखसी। बे किया करे ने जियां खायोड़ो सात पीढ़ियां ही कोनी भूले, जको बे भी याद ही राखसी। सन पाणी पा दियो, को छोटकी बच री है बस अब। भाग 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 कत्ती देर होगी जो। आजा, तन पाणी पा ले, आजा। भाग गया। बेगो बेगो पाणी पी ले बस, अब शाम पहली कोई तन संभाले तो ही कोनी। हाँ, पी ले पाणी। दाब दाब री पी ले बस। अरे कम ना पीवे, दाब री पी ले। ये कांई एक ही गुटके पीवे है? मरसी ने बाहर तीसा मरतो। ये तो स्याणो है बापड़ा ने खजिया जिया करे हो तो। मैं खै दूं जिसो आगे पग ही कोनी मेले। आजा। चारो चरे तन फूस घाले जका तो धापे ही कोनी। आजा। बस अभी छाया के मांय बैठ्यो रह, ठे फूस हाथ आवलो शाम का 5 बजे। अब एक गाय का और तावड़ा है, कोई बांध दिया, कोनी बांध ना का ले जा, ले जना मन बेकार। अब शाम पहली कोई कोनी छेड़ो तो सन, बैठी थी छेटी। मारे तो सगळी जीमबा जीमबा की वास्ते भड़कणा की काल की। तन टाया पर जब कोई सावा ही कोनी सांकड़ाई। काकड़ में कोनी कटे सावा तो। बैठी आराम, मारा कोई टम ना करवाड़ी। सारे दिन तो तन फूस घालां, अर थारी कत्ती बेगार मांगे। आपणो काम तो सो को, अब आप रोटियों काट लियासी, आपको मत ही ल्यासी तो, नहीं ल्यासी तो नहीं लाओ। अब तो काम बताई करिया करां। ना भाई, भाभी तो आपको ढांडा को सलटा दियो। ऊंचा बांध तो आई कोनी, जको बांध भर भर ल्याणो पड़्यो, तीन चक्कर काटणा पड़्या। अब भाई, अब काटूं, आतन के काटूं, कियां करूं? अब थोड़ो घणो पड़े है, अब तो थोड़ो सो पड़े जो आतन एक बार तो और रला देस्यां, अर पछ काट लेस्यां माध्यम। नहीं भाभी जे तो भाई एकली खा जाएली, वो लावणू ले रहा तो बतावे इसको, बस वो एकली और खा जाएली। चालां माध्यम भी छाली तो और छाया में बांध द्यां। पर चालां भाभी का कन्ने। बापड़ी छाली तो और बांध दियो छाया के मायने। तावड़े बड़े। पाणी तो पायड़ो है। छाया में बांध दिया। आजा बाली। आजा। आजा, आजा, आजा। आ तो जीमबो ही जीमस्यां देख लावणू ले राशि पे पड़ोसियां के। अब चालां भाभी के कन्ने। जोर आयो रे भाण के रे, क्या करे, जीमबो तो महंगो पड़ री। जीमण ना हो तो राबड़ी रोटी खा ले, जो सोरी सी हाथ आ जाए दिन के सुधी। तो भाई, रोटियां काटे बड़ी तावड़ा लायक में मर जैसी तो मारे सिरा सी तावड़ा का में मर गई बड़ी। रोटी तो कोई गेला जातो ही कोनी दिखे। ना सी ऐसी काटा फोन क्या टकरियो फिर? आगी के? आगी बाड़ी। अरे वो कटे के? काटे आई मैं तो। मशीन पर काटे के? मशीन पर कोनी काटे, मशीन का कन्ने कुड्डो दिया ही मैं तो। क्यों? क्यों, क्या तनवाई के काट लिया? हाँ, बे भड़प जाए ना। हाँ, भप जाए बाड़ी। जो सही है। अरे, ये बर अलावा जो तो पड़ियो थोड़ा। ताजा ताजा ही घालस्यां, आपां तो खुद ही ताजा खावां, ढंडन ताजा ही घालस्यां, अलेड़ो और बलेड़ो क्यों घालां? हाँ, सही बात है। हाँ। बड़ी में कोनी आएगा यार। कणा ये बड़ी में कणा की भाई गेला कमाए, देखो गाड़ी तो दो गई बड़ी। और बंकाली जे की गई है। पण अपना झालां तो खोलियो कोनी हाल। हाँ, सही कोनी। मन लागे कोई आगे लावणा बाटे है। सही है, वे खा नहीं क्यों लावणा। हाँ। पण वे तो यहाँ खा के औरां के तो सक दे दिया था, कई बाकी है। ये कोई एक आधो बच रियो होलो तो अपना। हाँ। आ जासी बाबा। हाँ, को आ जासी, ठा ई कोनी। भूख और लग गई। ये हो रही है मार दो। पिलावणा का चक्कर में। हाँ। या करे पेट में मिनकी। पेट में मिनकी का लड़े, जीभ लड़ चलावे, बा दिखे कोनी के तने। काई कराणा बाबा? नींद भी कोनी आवे आपन। नींद तो कोनी आवे। हाँ, नहीं तो कोई सो जाओ भाई। बताओ जी, सो कुण चाले, वो तो कोनी आवे। नहीं वाली, वो तो गाड़ी लेर आसी तो। अच्छा भाई, ये बाको ठा कोनी गाड़ी लेर, ये पैदल भी आ जाए। सही है, पण बाकन तो क्यों कोनी दिखे तो देख, वो तो रीता रीता हाल झड़खाया आवे ही। वो तो मने लागे कोई लाई आपके घर जातो दिखे। हाँ, वे तो हो रही ही। तो थाला भांडा दे देने, आगलो वो चालो दिखे ना तने। क्यों कोनी दिखे मने तो। बी चाला में कोनी दिखे क्यों? हाल तो क्यों कोनी दिखे वाली। ए देख के देख, बठीन गेला में आगे देख, ये गाड़ी सी चिलके तो है देख। ये बाबा काली गाड़ी है पक्की। ठीक है, वो ऊपर लाग रहे हैं, काला काला मुर्गा अठे काई बोले, बस लाग रहे हैं। और वो एक वो एंटीनो फेर ऊंचो सो। हाँ, भाई, बा काली गाड़ी है, बा काली है। तो अपन पानी की बोतल भर लिया बाहर। भाई, आता ही अगला पानी पावा पहले तो। मैं ले आऊं। हाँ। पानी पार पर चाय पावा। ले बाबा, कोनी आया, मैं तो पानी की बोतल ले आई। ये ले ना आया तो मैं पी लेस्यूं। ये पठे को ले, मैं लेके बाको आवे, आवे नहीं कोनी आवे। पानी भूखा भी मरा, तीसा भी मरा, से काम क्या चले? चलो, चलो, पी ले, पी ले। मैं तो पी I. गाड़ी सांकड़ी है। बठीने मैं देखा दे बा बठे आएगी। क्या आएगा? मेल दे एक बार। आएगा, आएगा। गाड़ी आवे। गाड़ी आएगी, घर नहीं आएगी तो आप लापड़ सामी है, जा, सामी है, जा। अच्छा, चल। ले भाई, आज आन तो लायणो सोई खुआ द्या। ये तो बारे बैठी दिखी। के बात है भाई, अपन ही उठीक रही है के? हाँ, लायणो तो देश है भाई, बैठो। बच्चोड़ा तो। ठीक, हम दे चाहेगा मां। तो वो लायणो तो उतारे कोनी। अच्छा, फेंकी, फेंकी। अजी, राम राम सा। राम राम सा, राम राम सा। कुर्सी घाल, कुर्सी घाल, आजा, आ जाओ। अजी, आओ, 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 बड़ा आदमी, आओ, आओ। टीसी बैठो, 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 टीसी बैठ, कुर्सी पर बैठ, कुर्सी पर बैठ, लाऊं आयो। मैं पानी लियूं, ये बैठ जाओ, बतला लियो। पानी लियूं। हाँ, पानी ले आओ, देणी बेजा गर्मी पड़े। अजी, गर्मी क्या की बेजा बुरी पड़े। ल्यो, पानी पी ल्यो। तुम्हारी थैली, थैली दिख गई। मन थाना ज्यादा दिखे। किसी बाबा ले के अपन कहीं। अजी, काय खुसर फुसर कर रहा हो? अजी, बे तो यहाँ कहाँ बेगी सी चाय और बना लिया थे। या कोई ठंडो जूस जास पावा, काई पावा, या बतलावा। चाय पा दीजो, जूस जास तो कोनी पीणो मन। चाय बना लेऊंगे। एक सी चाय बना, रुक जाए, वो लावण कोन देसी का पान, चाय बना लेऊंगे। लावण खार पच्ची बना चाय। खार नहीं, लावण दे दिन में माय ले जाऊं, तो चाय बना लेऊंगे। हाँ, आके सामने थोड़ी कशा तो। तो बड़ी my my चिपे ओली एकली। कोन चिपो एकली? ठीक है। जी, काय खुसर फुसर कर रिया हो? कोई चाय चुय बना लिया हो कोई? अजी, मको ओ लावणो दे दे, मैं चाय बना लेऊं, मिल लेऊं। अजी, तो लावणो तो थारी खातिर ही लाऊं। ये चाय तो बना लियो। यहाँ पे। हाँ। बना लिया, जा भाग बेगी सी लिया। कम काल लिया जी, अपन तो अपन लावणो देणो है, बेगी सी लेर बाकी। अजी, ब्याह को काम तो सागेड़ो सांतरो सांतरो होगो थाके। ब्याह को सांतरो क्यों कोनी हो, था चार का मांगे मेहमान वजन सागेड़ो सांतरो हो जाए काम। हाँ, सही बात है। ये तो देखो कोई को काम सुधार रही है, वहाँ कना बिगाड़ रही कोनी है, कना दरी। तो मैं कने कह रहा थे बिगाड़ो थे, सुधार भाई, मैं कह रही हूँ भाई, सुधार रही है वो काम। हाँ, आई बात है। कठे जावा ना जब मैं कोशिश करा कि आगला का दो काम सुधरना चाहिए, नुकसान रुपया कोई नहीं होना चाहिए। अब मैं सोच रही जावा आगला के जावा ना जना। हाँ, तो जना ही देख लियो, हर ब्याह के मान नाम थारो ही रेवे। ये आगे? हाँ। सही है। ल्यो, चाय पी ल्यो। हाँ, चाय पाए, चाय पाए। पियो, पियो, पियो। बैठ, बैठ, ये तू पी ले। ये मत बोल। तेरी कौन पीवा? ये मैं तने कह तो दियो, लावणे कशु कोन पीऊं मैं चाय, मेल देनी तू पी ले। मैं पी लूंगा ना। पी ले तो, फोन रखना। अच्छा, ठीक, ठीक। ये चाय ने काची क्या राख दी? अजी काची कोनी। घरे गायां को दूध थोड़ो जाडो है, जो पाणी कम गेरां जा लागे थाने। नहीं आ गए। ते बेगा बेगा पी ल्यो। अजी बाळे इयां कियां करो थे? इयां लागे मैं तो घणी उकाळ ले। देखो। मैं काई थोड़ी कड़क चाय पीवा वाळा हाँ। इयां के? ठीक, ठीक, पी ल्यो। अब आज बिना कड़क पी ल्यो। लावणा ले जका दे तो कोनी यार, कोई कड़क कर, कड़क कर, लाटी। नर घरे को राठी। कोई लावणो देख आपणी शान ले। नहीं, अति दूर गाडो ले तो आए ही। अरे लावणा ने दे हाथ कोनी। कणा सी देसी? राम जाणे कणा देसी, देसी कोनी, उठ ले जासी, कोई पाती फेर बता दी क्या मतलब लागे। एक तो मैं तो बिलाया कोनी लड़बा लग गया। लावणा का कोडा का मां यार कल्यो और कोनी करी। देसी। दूसरा चाय पीवा। पी ले बेगी सी। तो ये लावणा में कोई और को भी सीर है के तो? अजी नहीं, वो तो थारो ही है, और कोई कितनी सीर है। तो थे कणे लेर बैठे आग तो नीचे मेली पे नहीं मान दे दियो। ए, नीचे कीड़ियां लाग जाए बाहर। तो मान दे दियो जना। तो थान तो देस्यां, थाकी खातिर ही ले आया। कणा सी देसी तो वाली है। एक काम करा, थी खोसरी बागां काई करा, कती देर होगी। खोसा फाड़ जाए दे देसी। ठीक है, इन तो मेल दे काई उठे रे, मेल लिए तो, मेल दे देता है। अरे, और काई खुसर पुसर कर रिया हो? क्यों कोनी कर रिया जी, मैं तो बैठ्या। दे दो लावणो। ल्यो, ल्यो, लावणो ल्यो, थारी खातिर लावणो, थानी देसूं। पकड़ तो खाई ले ले। ये थैली फाड़ दे तो। ये ओ। ये क्या है? ओ भाई, ये यान को। ओ के लावणो ले होते? ये काई नीचे कियां गेरे होते? तो ओ काई लावणो ले होते, बाळे कणा उडीकबा लागी, मैं तो आज कल्यो और कोनी करियो। तो ओ लावणो कोनी के? तो मैं मुस्करा कर बन मेला दी के थाने उठे और तो खड़ू ले यार गेर दियो कचरो। उठेड़ो कोनी के मान गुलाब जामुन और बे चाशनी वाला चावल, नमकीन चावल, बे रसगुल्ला और चक्की री ने जकी बस सगळी मिक्स ही ला दी थाने। वो थाने जोर कोनी आवे जको सन मिक्स ही खा ल्यो। अजी बे कोई डांडा आगे जो बंटो देस्यो माने। तो डांडा और बाकी काई रे को थाके मान। क्यों? क्यों क्या की? काई कर दियो थाके सो? 5000 आदमियां को खाणो बनायो मैं। हाँ, जको? जको आदमी है मारे 4000। हैं। और ओ माल निमड़ गो मारे 3000 के मानी। तो बीं माकी काई गलती तो? अजी गलती था सार का की है। क्यों तो शिमे काई करे बड़े जार? इया, हाँ। थाने बेरो कोनी? काई बेरो है माने? भर भर थाला, अर पूरो माल ने घाल घाल खायो हाथ कोनी, नाश कर कर बगा दियो। जको मारे ने एक कुलडी लागी पूरी बाकी। होटल छोड़ छोड़ से गेर दी, जको एक कुलडी लागी। थाकन काई पूरा पैका मैं ही बगायो बटे। इया, बा ब्याली रिकॉर्डिंग कोनी के, बीके मान कैमरा के मान आयर सौ ज्यादा थाली के मान थाकाली में घालेड़ो आए रे। तो थे तो ने मारा सारा ब्याह को नाश करबान तैयार होगा। अब आदमी आएगा 4000, मैं खाणो बना लियो पाँच को, पण मैं तो और ठीक है, 1000 आदमियां को और रेडीमेड मंगार बान घाल मेरी इज्जत राखी है। यहाँ थालियां के मान थे ओठड़ो छोड़ छोड़ रही है, बगा दो जना आग लागी तो काई सी। अरे ये अन्न को नाश क्यों करियो थे? थाकला घरां भी यहीं बगाओ हो गए थे। घरां तो एक टुकड़ो भी कोनी बगाओ थे यार, बटे थाली ला लिया गुलाब जामुन 10 रसगुल्ला घाल लिया यार, भर थाली भी दो चार खाई लियो, चलो यहाँ बगा दियो। गलती करी है ना? वो तो गलती तो सही थोड़ी है कोई। काई करा तो आग लगे तो पीछा लग गई ही। सही बात है। अब आगे तो कम पड़ गो। अजी थान तो बगाबा में लागी बाहर है, पण थान बेरो है के मैं कत्ता दोरा तो रुपया भेळा करे और कोई ब्याह को जोगाड़ करियो है कि खींचड़ी वालो काम। अब मेरे तो है ने और ब्याज चालसी 5 साल तनी, तो ही कोन चुके रुपया। बात तो सही है भाई। एकदम ठेठी गलती हो गई अब। गलती काई, आज पर जास्या ना, जब जत्ता पीस लेर खास्या ना, खास्या जत्ता ही पीस लेस्या। भाई, एक ले लिया, वो खा लिया, और गला लिया, हाँ, ले लिया। उठो उसके बगाओ कोई। हाँ। अजी भाई, माकी तो देखो गलती होगी, माफ कर दियो, मानव काम का तो थे। नहीं, गलती होगी थारी, मानो का गलती थारी? माना मैं भाई, गलती होगी। देखो, ये नाश, इको नाश करे बार मैं ब्याह को सौ करा, माकन, ये नाश होना माकन मायने भी बोली। हाँ, तो आई चीज है, थाके हो जसी मार में हुए। बे क्या करे, कुणी वाला हाड़ पर लागे, जकान ठा पड़े दर्द को तो। हाँ, बिन्नी बेरो पड़े। तो थाने ने वो आइंदा नाश नहीं करनो है कोई के। कोन करा, खटे जास्या ने, जतो लेस्या ने, बत्ता ही घाला से प्लेट के मायने जतो ही खास्या। जत्ती भूख हुए ने, बत्तो ही लेणो आदमी ने। हाँ, सोड़ गेल पग पिसारे जो आराम पावे। सही और बात। भूख लागे तो और जरूरत हुए तो और लिया दो चक्की उठा। आजकल तो खड़ियो खाणो है भी कमाल, बस तो सही है। ब्याह कमाए तो खाली जीम बाई को काम रहे बटे, कौन सा नारा का सींग तोड़ना पड़ा। सही बात है। देखो जी, माफ कर दियो, अब कब तो आज भी कभी जिंदगी में गलती कोन कराला मैं तो यही। उठेल खटे कोई का बाप के कोन छोड़ डाला। हाँ, तो नहीं छोड़नी था ना। हाँ, सही बात है। मान का मैं था की बात है गड्डी। नहीं था ना, एहसास होना बढ़िया ही बात है। ना। ओ मान कोनी, ओ घणकरांग ने एहसास करनो भी चाहिए हर लोग ने, जो कोई यान वेस्ट करे ने, अन देवता को अपमान करे, बस चोखी बात नहीं करनो चाहिए। हाँ। जत्ती जरूरत हुए भी हिसाब में काम करनो चाहिए। थाली नहीं भरनी चाहिए। ठीक है भाई जान, तो अब कोई गए ने घेर दे, ना काई किसी बगासी। अपना आज कुछ कोनी है, वो लाउण से हाथ आएगा। गायां का अद्धा कर दी। जब गाड़ दे आज, आज तो कोई दिखी जासी। अब आइंदा बाद में कोनी करांला। कोनी करां, ठीक है, सही है। मैं तो लावणो एक हंसियो खे तो दियो तने। हंसा के तो नहीं है। लावणो एक हंसियो। कान में आवाज कोनी आवे तो कोनी केड़ी। अजय को तो ऐसी आई। हाँ, उठ ले। हाँ, चालू ही है। ठीक। हाँ, मैं कहा छोट के नहीं, थोड़ा गुलाब जामुन ज्यादा ही चोखा लगे। राहुल, हाँ, फोटो बंद चालू कर।